डायनासोर के पंडाल दिखा दो ए दशहरा में, ए दशहरा में कादो भीड़ होला उहाँ भारी जाला दर्शन करे नर नारी सबे रहे उहाँ पुलिस के पहरा में तनी छपर सिवान घुमा दो ए दशहरा में, ए दशहरा में डायनासोर के पंडाल दिखा दो ए दशहरा में, ए दशहरा में ए दशहरा में, ए दशहरा में केहू चुनरी चढ़ावे केहू नारियल ले आवे सब गोरे जला दर्शन हो देखी बड़ा पंडाल सब बावे खुशहाल देखी कोरत हमरो मन हो कोरत हमरो मन हो केहू नारियल चढ़ावे केहू चुनरी ले आवे सब गोरे जला दर्शन देखी बड़ा पंडाल सब बावे खुशहाल से कोरत हमरो मन हो पंडाल में वीडियो बनाई मैया संगे एगो सेल्फी खिंचाई जाली बरफ यही से बन लहरा में तनी छपर सिवान घुमा दो ए दशहरा में, ए दशहरा में डायनासोर के पंडाल दिखा दो ए दशहरा में, ए दशहरा में ए दशहरा में, ए दशहरा में संगे जइहे राजा बाबू नखे मनाव पकाबू धैल जाते नखे हमारा से धीर जी लगे बड़ी सुहावन धाम हवे बड़ी पावन के शोभेला माई के मंदिर जी भेला माई के मंदिर जी संगे जइहे राजा बाबू नखे मनाव पकाबू धैल जाते नखे हमारा से धीर जी लगे बड़ी सुहावन धाम हवे बड़ी पावन के शोभेला माई के मंदिर जी रवा करब का इतना कमाई लागल सब दी घुमाई हर साल रौरा रहिल तो बहारा में तनी छपर सिवान घुमा दो ए दशहरा में, ए दशहरा में डायनासोर के पंडाल दिखा दो ए दशहरा में, ए दशहरा में